की नाम है अहाँके? बिंदी मलिक। कोन भाषा बजती है अपने? मगही। अपने के घर कतऽ है? सीतापुर। काम की कर रहली है अपने? सुपर के। जी? सुपर। ई सुपर की भेलै? झाड़ू बहारू। झाड़ू बहारू। कते दिन से झाड़ू बहारू के काम? साल भर। साल भरि से नहि? जी। ओहिसँ पहिले की करैत रहलियै? विदेश गेल रहली। विदेश गेल रहलियै। विदेश जाइके लागि अपनेके कठिनाइ भेलै कि नहि? आँय? मतलब दिक्कत दिकदारी भेलै कि नहि विदेश दिक्कत जाइके? भेलै कि। केहन किसिमके दिक्कत सब भेलै? बहुत किसिमके दिक्कत भेलै, मन खराब भऽ गेलै। मानिके चलू पैसा कमैली ओहन सप्लाइमे राखि देलक है ने। नहि, जेना मतलब घरे से जाइके लेल, विदेश जाइके लेल पासपोर्ट बनाबऽके, चाहे एनी नगीरताके, चाहे मतलब एहिए से घरे से विदेश उड़ैके लागि पैसा केना केना कऽ जोड़लियै? आ लोकके जे कहलियै कि हम विदेश जेबै तऽ लोक गाँव घरमे हँसबो करै कि केना की सब भेलै से कनि हम गाँवके बात पहिले जोड़ब। हँ, गाँवमे तऽ कहै जे जैते तऽ ठीके है। हँ। जाउ, हम विदेश जेबै तऽ आर बढ़िआँ वाला बात है। तब पैसा तऽ हम अपन लोन लेने रहली। केकरासँ लोन लेने रहलियै? महाजन? बैंक से। महाजन से कि बैंक से? बैंक से। कोन हिसाबसँ बैंक से, मतलब किस्ताके हिसाबसँ कि केना? महीना बारी। महीना बारे। तऽ विदेश गेलियै मगर? जी। हँ, एगो बात कहू, विदेशके अनुभव अहाँके की रहलै? विदेशमे हम कथी रहलै, मानिके चलू हम कहली विदेशमे जेबै तऽ बढ़िआँसँ कमेबै भोला बाबाके दयासँ ने, तऽ हमरा धियापुताके लेल भविष्य बढ़िआँ होतै। जेना मतलब अइए लोक जे हिसाबसँ अपने सबके एगो जातीय हिसाबसँ लोक छुआछूत माने ने, हँ, कनि भेदभाव मानै। भेदभाव बेसी केलक है कि नहि? एना भेदभाव है कि नहि? हँ, ऐसनमे मानै है, कते मानिते है। मानते है? मानते है। विदेशमे ई चीज केना रहलै? नहि, ओहन किछु नहि, छुआछूत किछु नहि, एकदम एके थारीमे खाइ छलियै हमसब। एके थारीमे? एकेमे मेसमे खाना बनबै छलै। हम बनबै छलियै तऽ ओ खाइ छलै, ओ बनबै छलै, हम खाइ छलियै। तेहन रहलै विदेशमे? हँ, सात आदमी छलै ग्रुप, सबके एक माय बाप बनि कऽ। दुःख सुखमे सब अपना अनुसारके ने? सब एकदम। विदेशमे अहाँके निमन बेसी साथियता, प्रेम, एगो हिनता बोध नहि भेल जकाँ लगलै कि नेपालमे केना? नहि, नेपालसँ हमरा बढ़िआँ लागल हमरा विदेशेमे। विदेशमे बढ़िआँ एको लागल? रति छुआछूत नहि। छुआछूत मुक्त, छुआछूत मुक्त बुझायल? हँ, एकदम बुझाइयो अपना बुझियौ स्वर्गेमे छी। स्वर्गेमे। हँ, आ एहन तऽ नहि कहै, कते आदमी कहै रे उम्हरे रह, कते कहलक उम्हरे छु छुते छुआ जेतै, एना है, ओना है। मजबैए नहि, ओहिमे किछुके। छुआछूत जे है ओ लोक कते दूर मानैए? लगभग जेना अहाँके चिन्हैए तते दूर कि नहि चिन्हैए ताहि टोलमे जे नहि। गेली तऽ केना है? चिन्हैए तेम्हरे मानैए, नहि चिन्हैए तेम्हर नहि मानैए। नहि चिन्है ते नहि माने, जे लोक बुझि गेलै ते मानलक। मानलक। ओ पहिलके बुढ़वा बुढ़िया सब मानै छै ओते जादा। जेना अहाँ सबके केना है, मतलब जे गाँवके जे रोजगारीके सिस्टम है, ओ सिस्टम कोन हिसाबसँ चलै अहाँ सबके? हमरा सुनके सिस्टम रोजगारीमे तऽ उएह चलै है। जेना मतलब एहिया लोकके खेती पथारी रहलै ताहि हिसाबसँ अहाँ सबके अपना जातिगत अन्तर्गत कोन हिसाबसँ रहै है? हमरा सुनके जातिके हिसाबसँ देखियौ, आब कोनो गै गृहस्थ कोनो ककरो बियाह शादी भेलै तऽ ओहिमे मानिके चलू जे डाला सखारी लेलकै तऽ ओहिमे आमदनी भेलै हमरा। आब 2000 4000 ओहिमे भेलै। बिनल होइए अहाँके? हँ। सब चीज बिन लै? सब चीज कऽ लै छी। अहाँके घरे के सब बिने है सब? ई सब सब हमर परिवार है। हमर बचबा सब है, ओ सब बिने। कए गो धिया पुता है? हमरा? हाँ? हमरा भऽ गेल अहाँके 5 गो, 4 गो। 4 गो धिया पुता है। कए गो लड़का? 3 कए गो लड़का, एगो लड़की। ए, आ ससुरारि कतऽ है अहाँके? ढलकेबर। ढलकेबर ससुरारि भेलै? जी। आ ई भंगहामे घर भेलै? हँ। हँ, एगो ई चीज कहू तऽ हमरा, जेना ई बात हम बुझऽ चाहली, जेना अहाँ सब कहैत रहलियै अहाँ सबके समुदाय विशेष गाँव जेना बाँटि लेलक कि, जेना ई गाँव हमर भेलो, ई गाँव, एना केना के ओ केना बटाइ है? एगो पंच उंच राखि अहाँ सबके जातिमे? हमरा केना? सबके जाति आयल। जाति अयलाके बादमे तऽ ओ आयल तऽ उहे ओ आ एगो हम सुन रहि कऽ दुनू कोइ गेली आ कहलक एहि पारमे तू लेबे कि एहि पारमे ओ लेतै। जेना कथी कथी लेबै, जेना जते सालके? हँ, जेना सालमे जेना रहै छै भाग जेना खेतके, तऽ ओहि बगल ओकर भेलै तऽ एहि बगल हमर भेलै, तऽ इम्हर हमही ओकर आमदनी कमेबै, ओहिमे हम नहि जा सकै छी। जेना साला जते मतलब शाखा सखारी जते डाला हँ, सब डाला है। सखारी, मरण हरण होतै, आगि तागि देबै से हमही देबै, ओ नहि दिए सकतै। ओ नहि दिअ सकतै। ओ हमर भेलै, हमर खेत भेलै, हम उपजेबै। हँ, हम दोसर के नहि। खेते हिसाब से पूरे जे हिसाब छै भेलै ओ। मानि लेलक। मानि लेली। चंगेरा, सखारी, डाला, पौती। मरण हरण मे अहाँ सबके लेल जे है से, जे अपने मरण हरण के बात केलियै, तऽ आगि देबऽ के लेल लोक बोलबै लए आबैत रहलै कि केना, कि अबै कि केना? बोलबै, बोलेबो करै है कते। अपनो मालूम भेल तऽ अपनो गेली। कते बोलाबे आयल। हँ, मालूम भऽ गेल तऽ चलि गेली। चलि गेली। है ने, कि हमरा जे छै आगि दिअ पड़त। आमदनी भेलै। आगे तऽ दिही पड़तै नहि, 2000 2500 एना लेलक, कतौ 5000 10,000, कोइ खेते खुशी से नहि। हाँ, कोइ खेते देलक, कोइ पारे पारिये दऽ देलक, जे चीज सोने से चानी दऽ देलक। हँ, तऽ ई गाँवमे जे गेलाके बादमे कनि अहाँ एहिसँ अगाड़ी अपन जे है से दियादके बात केने रहली ने चलैत बेरमे, की रहलै ऊपर प्रसङ्ग, कनि हम बुझै चाहब अहाँसँ। तऽ हम विदेश अयली, बुझली? विदेश अयलाके बादमे हम व्यापार उपार केलियै तऽ सिद्धनाथमे केलियै तऽ ओकरा सालाके लागि गेलै कथी। आ एने जमीन कीन लेलियै। ओहिमे देखली जे घर हमर, ओहिमे जमीन कीनके 15 धुन केने छी, ओहिमे घर बनेली। एकरा सुनके लागि गेलै डाह। हाथ दिया सबके। हाँ, सब हम सुनते बाप छी तऽ हमरा नहि भेलै, आ ई असगरमे बोलो एते कऽ लेलकै। सारके आब की करै, एकरा बोलू मारिके फेक दे। तऽ उहे सब राम कऽ कऽ हमरा की केलकै तऽ मारिके रहै फेक दे। फेक देने रहै। गौआँ सुनके मालूम नहि। हमरा जभिये मारलक तभिये रातिमे रही मारने, बिहान भेलै अयलै, एगो दूगो कमाते रहे, ओहिके आदमीके कहलियै। कहलाके बादमे कहलकै एकरा लऽ जा हॉस्पिटल, लऽ जा धरान चाहे काठमाण्डू। आब पैसा नहि, पैसाके दिक्कत, 50-60 हजार रुपया अपना लऽ रहै। आब वजह से कहलकै ठीक है, पहिने तऽ दवाइ भरना करे पड़लै ने। भरना भऽ जेतै तऽ डहुआ तऽ दवाइ भइए जेतै। तऽ से हँ, तऽ कथी भरना भेलाके बादमे तब की भेलै से कहू तऽ कनि। तऽ भरनाके उपायमे ओहिसँ अथी जनकपुरेमे भरना भेलै? सरकारीमे देलकै। सरकारी अथीमे हॉस्पिटलमे। तऽ ओहिमे की भेलै, तऽ ओहिमे अञ्चलमे 2 दिन रखलकै, ओकरा मालूम पता नहि भेलै। मालूम पता नहि भएके बला बादमे कहलकै लऽ जाउ एकरा। ओहिसँ लऽ गेलै। लगा बादमे जानकी हेल्पमे हमरा ओहिसँ भरना केलकै। भरना केलाके बादमे पता लगलै तऽ रहै अन्दरा तोड़ि देने 3 ठाम। कहलकै एकरा ऑपरेशन करे पड़त, ऑपरेशन कऽ दियौ। ई गुरुजी करे फोन। हेलो। तब जाकऽ ओहि जानकी हेल्पमे भरना केलकै तऽ अन्दरा रहलै 3 ठाम तोड़ि देने। तऽ कहलकै अहाँ जल्दी ऑपरेशन करू, नहि तऽ आदमी अहाँके खतम भऽ जेतै। तऽ कहलकै ठीक है सर, से हमरा बोल पैसा उपाय करे पड़तै। तऽ कहलकै ठीके है। कनि खिलाफ फोनके छोड़ि दियौ ने, कोनो बात नहि, फोन अबैत रहतै फोन। कहीं ना रे, उमर जाके जो कहीं बोलो आबऽ, बोलो अबे तऽ। हँ, तऽ मतलब कहैके अर्थ ई भेलै जे अहाँके दियादियोमे अहाँ सबके झगड़ा चलिते रहै नहि? अपना हिसाबसँ झगड़ा मतलब कहियो काल होइते रहल से बात। हँ, एक ठाममे रहबै तऽ ओ तऽ होबे करतै। ओ सब खाय पिए वाला आदमी भऽ जाइ है, ओ तऽ झगड़ा करबे करबै, 12 गो ओनो खोजि खोजिके। अहाँ सबके परिवारमे वैष्णव होइ है कि नहि लोक सब? वैष्णव होइ है, नहि खाय पिए वाला काम सब करे है? हाँ, नहीं खाय पिए वाला। अभी है कि नहीं? है कि। कतऽ कतऽ है? ए वो तो है, मान के चलो अहाँके ये तो में निकले मंगरा है, लहरपट्टी है, एक डारा में है, वैष्णव सब है। वैष्णव सब है, हर्री में है, अहाँके जादूपट्टी में है, सब में है। अहाँ सबके परिवार के लेने है? अहाँ सबके परिवार के लेने है? वएह बात भऽ गेलै वाला की। हाँ। तऽ ओ करेला करे तऽ भयो सके है। जेना मतलब सुगर फलना चिलना पाले ओहि हिसाबसँ खा लेलक कि मतलब अहाँ सबके तऽ सीप बहुत बढ़िआँ है, अहाँ सबके बनाओल डाला सखारी जे आरो चीज सब है ओ तऽ भगवान ऊपर चढ़े है ने। तऽ लोक तऽ एकदम भगवानके जे ओ चीज बनौतै तऽ ओकरा तऽ एकदम बढ़िआँ रहऽ पड़लै नहि? तकर बादमे कथी कहू, तब जाकऽ ई ऑपरेशन केलक। ऑपरेशन केलाके बादमे आ भरना कऽ देलकै तऽ 3-1.5 महीना रहि गेली हॉस्पिटलमे जानकी हेल्पमे। आब पैसा वाला बात नहि, पैसा कते वियोग भऽ गेलै। घरारी बन्धक धऽ देलकै, दृष्टि बन्धक। 11 लाख रुपया उठैली। उठेला बादमे तालेमे की भेलै तऽ एकरा जिलामे गेलै। आब असगरे हमर परिवार रहै, कोइ नहि, धियापुता सब तऽ ओते बुझे समझेवला नहि। तऽ हमसब की केलियै तऽ गेलै मुद्दा दिअ जिलामे। जिलामे मुद्दा दिअ गेलै, एकरा मालूम भऽ गेलै तऽ ई संजीव जे साहु से है तऽ मेयर साहेब एकरा सुनके मिला देलकै। पैसा बहुते फेक देलकै, 3-4 लाख रुपैआ। एकरा नहि पुलिस नहि पकड़लक। ओतऽ गेली दर्ता होइ, दर्तामे वो उना आदमीके भिड़ा देलकै, ओ दर्ता नहि होइ देलकै। लेडीज कथी करू, आ हम तऽ बिछान पकड़ने बेड पकड़ने, हमरा तऽ उठैके पूरा पेटे चिरलकै एक बित्ते। तब जाके दर्ता उर्ता नहि होइ देलकै। ओहिसँ तालेमे बन्दी भऽ गेलै। बन्दी भऽ गेलै तऽ हमरा सुनके हटा देलकै, पेशेंट सुनके सबके पठा देलकै डॉक्टर। कहलकै आब जाओ, नहि तऽ आदमी बहुत घायल होते। हमसब चलि अयली गामपर। गामपर अयली तऽ आब सही समय सब देखलकै, बाप रे आदमी तऽ मरि गेल रहलै, केना भेलै केना भेलै, सबके जानकारी भेलै। पूरा आदमी खोल गेलै सीतापुर भांगाके, पूरा खोललकै। सारके नहि पकड़ेलै, नहि किछो केलकै, खून कऽ देलकै आदमीके, एते पैसा भी बर्बाद कऽ देलकै। तऽ एकरा सुनके कहलकै ठीक है, से पहिने मेयर साहेबके कहै, मेयर साहेबके कहली तऽ ओ जाकऽ पहिने बोलो हमरा सुनलक कला नहि अयलै। हम कहलियै पहिले अहाँ सुनके कहने छी कि नहि, तऽ अहाँ सब कथी कहलियै, बोलो अहाँ सब थाना जाउ, अदालत जाउ, कतहु जाउ, ओहिसँ मतलब नहि हमरा। तऽ मेयर सुनके कहलकै गौआँ सबसँ एकर केना निसाफ तऽ कराबही। तऽ निसाफ कराबैके बादमे 11 लाख रुपया लागल। 11 लाखमे देखियौ ई कहैत सहीमे 7 लाखमे मानलक। 7 लाखमे मानलक तऽ ओहो 1 लाख रुपया छोड़ा लेलक, 6 लाख रुपया देलक। आब गौआँ सब कहलकै छोड़ि दे, हटा, कथी करबै, छोड़ हटा के मुद्दा तुद्दा नहि कर, हटा दे। कहलियै ठीक है, आब गौआँके बात नहि मानबै तऽ केकर बात मानबै। वहाँसँ मेला पत्तर भऽ गेलै। मेला पत्तर भेलाके बादमे तऽ ई एरिया हमर, ओकरा सुनके कहलकै एहि एरियामे तू नहि आबि सकै छै। थानामे जाकऽ कागज बंद बनलै, सही बाजारमे गाँवमे, ओकरा गाँवमे तू नहि आबि सकै छै, तोरा रामनगर हो। अहाँके कोन कोन गाँव है? हमर तऽ सीतापुर भांगा है, ई खोरिया रहलै, खोरिया पहिने छलै तऽ हमर बुढ़वा सब बेच लेलकै, बुझलियै। ठीक है, तऽ ओहने रह ने। तकर बादमे तऽ ई है सीतापुर भांगा है, 2 गाँव है, वही 2 गाँवमे नहि अबै। एकरा सुनके थानामे जाके सब बनि बनि सब बनि गेलै, छाप उप सब लागि गेलै। ओहिमे 30-35 आदमीके, ओहिमे बुझियौ 40-50 आदमीके ओहिमे सहियो है, सही है। ओहिसँ ई सब जबरदस्ती कर रहल है। घरे घरे जाए जिला, घरे जिला जाए, घरे अहाँके की करू तऽ थानामे जाए, थानो मेयर लग जाए, थानो ई नगर पालिकामे बैठेलकै। सब तरसँ भऽ गेलै, सब तरसँ थाकि गेलहुँ। सही सहिए होइ है, गलत गलत होइ। कहलकै नहि ई एरिया ओकर है, सब दिन से आइए से नहि, 100 सालसँ ऊपर है। एकर बाबे दादा एहन रहि गेलै। एकरा सुनके 4 पुस्तानी बीत गेलै। आ एकरा सुनके कोन पुस्तानी बीतल, ई सब तऽ जबरदस्ती कैप्चर केने रहलै। अहाँ सबके 4 पुस्ता बीत गेलै एहि एरियामे? हमरा लगाके 4 पुस्तानी। जंगल जंगल झाड़ रहलै तही से नहि? पहिले कथी जेना हाथी टप नहि सकै कि हाथी हाथीके डर से लोक नहि? गोथामे एहि पार से ओहि पार हाथी नहि होइ सकै, ततेक आन रहै जंगल आ तते पानी रहै से। हमर बाबू सब कहै एहिमे हेसार रहलै ने गोथामे, हाथीके हेसार सब, हरिन, चितुआ, बाघ, मुर्गा मुर्गी, हर जनावर रहै। अभी है कि नहीं? नहीं, अब कहाँ कतौ सब हरा गेलै। नहीं, उ पाले के बाद दोसर रहे, जंगल रहे तहिया पूरे के पूरे जंगल। बाबा सब सुनैत रहली बात कि बाबू सब? बाबू सब कहै छलै। तऽ बोलो हम सब छोटे छोटे छलियै तऽ देखलियै। ल, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अपन बात विचार राखि देलियै। तऽ